हिकड़े दिहाड़े ते बीबी फातिमा ज़हरा के को कीमती हार तोहफे में मिलियो आ। वो हार पाए हबीबन जे अगियों आई आ। जेमल महबूबन करीमन जी निगाह उन्हें हार पे पई आ तो साईं फरमाइन था फातिमा ये दुनिया जा हार पाए मुझे अगियों नहीं दी कर। ओ फातिमा तू अमलन सालन जो हार पाया तदे तुझो बाबो मोहम्मद करीम राजी थींदो। ओ फातिमा मता इए चवी त मां मोहम्मद जी न्याणी आया, मता इए चवी त मां अली जी कुहार आया, मता इए चवी त मां हसन हुसैन जी अम्मा आया। ओ फातिमा अमल कजाए अमल कजाए अमल कजाए या फातिमा तु एमली फअक्सर सुजूद। ओ फातिमा अमल कर घना सजदा कर जो अल्लाह के दरबार में अमलन जी दरकार आ अमलन जो पुछाणो आ। ओ मुझी अदी सोन पातई त छा जे सुन सोना कपड़ा ढकी त छा ओ दी पंजे बदन ते अल्लाह जे फरमा बरदारी जो लिबास पाए खुदा जे खौफ जे घोड़न जो सुरमो पंजे अखियुन में लगाए। दुनिया जा कचल केड़ा पर अखियूं फलियूं उहे जेके अल्लाह जे खौफ में रोंदियूं रहन। जेकी रात जो थी हथड़ा खणी रब जे बारगाह में दुआ घुरंदे अखियुन मां गोड़ा अची वञन। ये खुशबख्त बानियूं आहिनि जन जे लाइ रब जन्नत लिखी छॾींदो आहे। ओ मुझी अदी वो दुनिया के अंदर दुख अचन ताना मिलन मेणा मिलन तुझे नमाज ते तुझे दीनदारी ते मानू खिलन इस्लामी तरीके मुताबिक शादी कई गायण बजायण नथो मानू खिलन त भली पिया खिलन पर शर्म मदीने वारो वीर राजी हुजे। दुनिया जा मानू दुनिया जा गम दुनिया जू परेशानियों कुछ न कंदियूं शल अल्लाह राजी हुजे शल मदीने वारो ताजदार राजी हुजे। ओ मुंजा सजण हुजने मूसा सवा सच थी चवा छा कंदियूं माण्हू ने जू पो मयारू। ओ मुंजा सजण हुजने मूसा सवा अल्लाह सच थी चवा छा कंदियूं माण्हू ने जू पो मयारू। पाए पांदगी चीअ में अल्लाह मिया पेश पिरने जे थी पवा सच थी चवा छा कंदियूं माण्हू ने जू पो मयारू।